Hello, hello, hello. सांभळो प्यारे भाइयो, आजेरो कार्यक्रम निमित्त आज हमारो बापू लक्ष्मण लालू जाधव, ई आज हमारे वस्तीर माईती चलेगो। जसो काई एक माळ रच, माळे माईती एक मणी चलेगो जू आज हमारो बापू चलेगो। केथानी ये दुखेमा शामिल वेथानी आये हो हमार गणगोत, हमारे बेटी जको मूर्ति आणि सेन वंदन करतो यो। आज हमार बापू चलेगो। भगवान, ई तारे कन हमारो एक आत्मा आयो छ, हमार केणो छ कि परमेश्वरा, एक आत्मा आयो छ, पण काई तो सुखेर जागा द, यमपुरी माईती इंद्रपुरी जागा द, हनु हमार अपेक्षा केणो छ। आणि सार रातेरो कार्यक्रम विये, भगवानेरो नाम गजर विये। अत कविजन भी आचे सुंदर प्रकारेती हमारो हरिभक्त परायण हमारो सुभाष महाराज, हमारो विजय को सुभाष महाराज, तरी सुंदर अशा प्रकारेती हमारो हरिभक्त परायण शंकर महाराज आणि हमारो हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज, सुंदर अशा प्रकारेती मोठे मोठे कविजन छ। हम काई एवढा ज्ञानी, हम काई एवढा विद्वान, हम पंडित छेनी, तरी हम भगवान हाती काम मुखी नाम, वेडे वाकडे गाईन देवा तुझंच नाव घेईन केथाने हम भी काई तो नानक्या असो कार्यक्रम सुरुवात करा आणि मार कार्यक्रम सुरुवात करू छु। करू वंदना सेवालालेन, करू वंदना रामरायान, करू वंदना मारे गोविंद बापुना, करू वंदना मारे किशन बापुना। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे ज्ञान तो ज्ञान राजा सुपात्र। आठवी तागडी मा पुण्य राशी, नमस्कार श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी। सेवालाल महाराज की जय, धर्म महाराज की जय, महान तपस्वी रामराव महाराज की जय, आज आनंद की जय, गुरु गोविंद महाराज की जय, गुरु किशन महाराज की जय। सगुणा भावानी। ए भरे सारा भावानी। वास करे आदिमाया शक्ति। अरे वा। पारब्रह्म जगतगुरु सेवा बापू बंजारा समाजेर माही। हाव। एक हमार बंजारा समाजेम जन्मे ताथाणी। हाव। धन्य केणु वो भीमा धर्मणीन। हाव, हाव। केन संत सेवालाल बापू जन्मेन लाय। हाव। उ चराचरेम वास करवा याडी। हाव। उ चराचरेम वास करवा याडी। अरे वा। सेवा भायान जन्मेन लाई। लाई, लाई। वो भीमा नायकेन तप करेन लगाई। हाव। हा। हाव। वो सो संत हमार समाजेम जन्मेन आयो। आयो, आयो। अरे काई ते गुणवान केणु लागे याडी बापे। हाव, हाव। हा। हाव। शुद्ध बीजाच्या या पोटी. हा, फळे रसाळ गोमटी. हा। हाव। ये जी याडी। सरी। ये दुसरी के याडी। हाव ने। वो हमारी याडी। हाव, हाव। हा, जेन केरेचा धर्मणी याडी। अरे बाबा। जेन केरेचा भीमा नायक। बाबा। हा, वो याडी सरीकी याडी। याडी। ये बापे सरीकी बाप। बाप। हा। हाव ने। बाप काई सोनेर वेतो काई? कोनी वेतो। याडी काई चांदीर वेती काई? कोनी, कोनी। हाव ने। याडी सरीकी याडी। याडी। बापे सरीकी बाप। बाप। पण संत वजी के। हा। हा, आंबट चिंबटच्या पोटी. अरे बाबा, जन्मे चोटान चोटी गलावो। शुद्ध बीजाच्या पोटी, हा, फळे रसाळ गोमटी। गोमटी, हाव। शुद्ध जर अन्न खादे, अरे बाबा। तो शुद्ध फळ आवच। आवच, आवच। हा। हाव ने। आंबट चिंबटच्या पोटी जन्मे चोटान चोटी गच। चोटान चोटी वेजावच। हाव। जो हमार समाजेर माई काई बडे विद्वान मनक्या छ। छ, छ। आता अच्छे अच्छे महान महान ज्ञानी पंडित विद्वान महाराज बेटे जको छ। हाव ने। अब हम एक नानक्यास मनक्या भजन सीख गे। हा। हा, नानक्यास होय तो तालम तुम कडे कडे माध्यम फोन करजो। अरे बाबा। हमारे एक चालरो छ। हा। हा, झोके झोके चलाला छा। सांभाळन चला बापू। डरच वाटरोच। हा, डर मर काई छेनी। हा। आपण सुभाष बापूचा आपण डर कुणसी वातेर वाटाव छेनी। वाटत छे घणी। हा, घणी, हा। केथन आज बापू चले गो। अरे बाबा। संत महात्मा के। हा। काई केरे छा। हा। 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 कबीरदास महाराज को, कबीरदास महाराज। हा, हा। कबीरदास महाराज काई केरो छा। काई? कबीरा। वा, वा, वा। जब हम पैदा हुए रे। वा। जग हँसे हम रोए रे। कबीरा, हाँ। जब तुम पैदा हुए, अरे बाबा। हाँ, जग हँसे, हाँ, हम रोए। हम रोए। हाव ने। हा, एखादी याडी बापेन जर बेटा आणि बेटी वेगो। हा। हा, वेगो तो मारो बेटा वेगो। वेगो, वेगो। मारो बेटा, बाबा। मारो लाल, मारो कळजो, झिंगा, मारो फेफरो, मारो पित्तो, ऊपर तपरो। हनु काचा। हा, काचा। हा, जना छोरा वो तेमेन छोरा आपण हसच। हा, मामा हस। वा, वा। हा, याडी हस। हस। नानी हस, नाना हस। हा। हा, शेज हस। हा, वा, वा। पण शेवटेन मात्र छोरा रो, चिर, चिर रो। हा, वा, वा। पण संत कबीरदास महाराज वजी को। काय? ऐसी करनी कर चलो। वा, वा। कि जग रोए रे। वा। तुम हँसे, तुम हँसे। शेवटेर वेळा असो जोक लागो, हाव। असो जोक, हाव। की तार सारू जग रोईचाय। हाव, हाव। लोक रोईचाय। हाव। शेवटेन तू हसतो हसतो जाईचाय। जाईचाय। केथान ई आपण करा। हाव। हा। हाव नी। सेती मोठो धन नामेर छ। वा, वा। सेती मोठो धन हा, नामेर छ। नामेर छ। हाव। तुका म्हणे येथे मरणोची आस रे। अरे बाबा। तुका म्हणे येथे मरणोची आस रे। वा। उत्तमची उरे कीर्ती मागे. अरे बाबा। लार कीर्ती रेवाळ छ। हाव। दुसरो काईच लेवा छेनी। हाव। हा, जताणू हात पग चालच, हाव। जताणू काम कराचा, वा, वा। जताणू चमचम कराचा, हाव। जताणू डवरा हाकाराचा, जताणू गाडी हाकाराचा, जताणू काही काम कराचा, वा, वा। जताणू मारो बाप, हा। मारी याडी, अरे बाबा। हनु काचा। वा, वा। जना बाप न याडी बीमार पड जावच। हाव। हा, कोटाम फेक दच। फेक दच। हा, बाप कोटाम। अरे बाबा। लोटा हातेम। वा, वा। हा, पचक्कत की सेवा। हा। हा? पच सेवा। हनु वेनी। हाव। केथाई भजन काई कच? सेवालाल ना झाला बेना लाई मारा, मारे माया ना झाला बेना लाई। सेवालाल ना झाला बेना लाई मारा। वा, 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 वा। मारे माया ना झाला बेना लाई। वा, वा, वा। काय? हा। सेवा लेना जलमेन लाई मारामा। बाबा। मारे बायान जलमेन लाई। ए सेवा भाया, हाव। तू एक संत हमार समाजेम जलमेन आव, हाव रे। तो हमेन भजन पूजन कोनी कळ। कोनी, कोनी। हा, हाव रे। हमेन दसरा मसरा जोरेन कळ, पण हमेन तेरी मरी कोनी कळ वाळ सेवा भाया। हाव रे। तू जलमेन आय के ताणे हमेन, हा, नंगारा वजायेन मळरोच, हाव रे। थाळी वजायेन मळरोच, हमेन इंदल महाराज केर मळरोच। हा, चार गाम फरेन मळरे हमेन। हा, ए भजन खुचवेताणी नागराव लक्ष्मण जाधव, हा, उंदु समती 101 रुपया तरी धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया जेता भाया सामकी सर आशीर्वाद। वाह। हा, अन हानुज बरसावे दस भगवान। कोनी काय? हव। ओ सर काय केरे छा? हा। हा। वाह। सुभाष महाराज कोनी केते। हा। हमेन वळख कोनी रेती। कोनी। हम आज ये ताणे कोनी आते। कोनी, कोनी। हा, सेवा बापू तो एक पान भाटारो वाजा वजायो। अरे बाबा। सरसी कोटरेम असो आवाज वजायो। हव। हा। केताळे हमेन भजनेर नाद कळो। कळो, कळो। हा। हाव नी। सेवा भाया को। हा। पेलो गण रूपेती हाक मारो चराचर वास करे याडीन। हा। जगदंबा याडीन। हा। तो हाक मारू ए सगुणा। हा। गजरा तळ मेरी मैया। हा। लजार खाल मेरी मैया। वाह, वाह। हानु केन हाकारो। हाव। ओर नाम पड़ो सेवा लाल। वाह। सेवा लाल। लाल। हाव। हा। हाव। सेवा। लाल। याडी बापेर सेवा कीदो केताणी। हाव। सेवा पड़ो। वाह। लाल। हा। असो लाल वियो। हा। हा। जगेर माई जेरो नाम अंबर वेगो। अरे बाबा। अंबर? हा, वेगो। वेगो। हाव। असो सेवा करो। हाव नी। याडी बापेर सेवा करो, लाल तम भी वोचो। वोचो, वोचो। तम भी लाल वोचो। हाव नी। हमारे समाजेम तीन साधु जलमेन आये। अरे बाबा। असे हीरा। हाव। वो हीरा। वाह। सेवा भाया हीरा। हाव। जेता भाया हीरा। वाह, वाह, वाह। रामराव बापू हीरा। अरे वाह। अब उंदुर देखन हमारी याडी बाप पण आगरे रामराव। वाह, वाह। सेवा। वाह। जेता। अरे वाह। ये हीरा छेनी, ये चिलाटीर ढीरा छ। ढीरा छ, ढीरा छ। आड़के सोबत छ। हा, जीवेन जाळ छे। आड़के तो छोड़ेवाळ छेनी। हा। हव। हमार सेवा कतरच। हा। हमार सेवा एकांदी मोठे सिटीर माई नालीम हानु माचर वळाते हिंडस हमार सेवा। हाव नी। हमार रामराव। हा। हमार रामराव जतन करते हिंडस हाट। वाह, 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 वाह। हा। याडी बापेर भलो वेनी। वेनी। याडी बापेर जर नाम कुळेर झंडा लगायेर छ। हाव नी। याडी बापेर नाम करेर छ। हाव। तो सेवा करा, सेवा। करेरो। सेवा लाल ना जलमेन लाई मारा। मारे बाया ना जलमेन लाई। सेवा लाल ना जलमेन लाई मारा। हा, हा, हा। मारे बाया ना जलमेन लाई। वा, वा, वा। झुरी राजारी नाव डुबारी, नाव डुबारी। वा, वा, वा। ए सेवा भाया, हो। झुरी मित्र व्यापार करू झुरी राजा। हो। हा, एक दन सागरेर माई नाव झोका खायला। हो। डगमगालात देव लोकून हाक मारो। हो। एकी देव कोनी, आपण समाज बंजारा समाज, बंजारा समाज आणि एक देवच केताणी के। वा, वा। हाक मारे केताणी सेवा भाया। हा, हा। रुईगडे बेटो बेटो। हा। जेर नाव पार लंगाय काचा आपण। लंगा नाको। हा। हाव नी। रुईगडे बेटो बेटो जेर नाव। हाव। पार लंगा नाको। लंगा नाको। असो एक संत हमार समाजेम जलमेन आयो। हाव नी। सेवा करा। हाव। कतराई भजन किदे। हाव। कतराई तेरवी किदे। हाव। कतराई जग फरे। हाव। पण जना याडी बापेर सेवा कोनी करिया। हाव नी। हा, तो आपणेन भजन कोनी पाव। वा, वा, वा। देव कोनी पाव। हाव नी। हा, देव पावच काय? पायनी। पायळो छेनी। हाव। पण एक बात केदू संजू भाई। हा, हा। हा, एक डोकरी रा। हाव। हा, बचपणेती एक डोकरी काई किदी, मार बेट बेटा, मार बेट बेटा केताई संसार मांडी। मांडी। वेला, वेला, वेला ती एक बेट बेटान मोटो किदी। हा, नानेती मोटो करनाकी। नानक्याती मोटो किदी। हाव। नानक्याती मोटो करनाकी। हाव, हाव। हा, पण डोकरी शेवटेन बूढ वेगी। वेगी, वेगी। शेवटेन बूढ वेगी। बूढ वेगी। हाव। अब वंगारो कोनी। हाव। हातेर पिलटपणा होत मेले जारो कोनी। हा, हा। हातेती खाये जारो कोनी। अरे बाबा। हा, जना बेट बेटा के। हा। या आपण याडी बीमार वेगी के लागो। वेगी, वेगी। आपणे सारू काई वेला किदी। हाव नी। काई कष्ट किदी। किदी। हा। हाव। कष्ट किदी के लागो। हाव। आपण भी काम सकला याडी सेवा करे। हाव। फेर। हा, कोनी काई? हाव। हा, वरसाल होजी काई के? वा, वा। उतरातीच कोनी, सेवा खूप वेग लागो। हाव नी। हा, पण याडी बाप, याडीन, हा? तो बेटा बेटा लेगे। लेगे, लेगे। दवाखाने लेगे। लेगे। डॉक्टर देख लो। हा। याडी बीमार छ। छ, छ। हा, तमेन जसो वसो चाय वसो भजन बोलावो, इंदर महाराज छ। छ, छ, छ। तम घाबरो मत। वा, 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 वा। खुदा की लाठी आवाज नहीं देती। हा। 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 नानक्यासे भाटा हेट काढते विचू निकळच, कुछ नानक्यासे विचू छु। हा, वाळ लागरी, हा। वाळ लागरी चाय। हानु काई छेनी, हा। पण पेलो गणरूपी शिव भगवान वर्णन करू लागच। हा। इताई तमेन हमेन भजन करच। हा। आजकाल वेजारो छ हानु। हा। आजकाल वेजारो छ। वेजारो छ। हा नी। आजकाल हवा जर मारी, हा। बरसातेर हवा मारी तो पान पाचोळा वडते आवच। हा। पण आबेर उंदाळे। कलियुगे उंदाळे हानु छेनी आबेर। हा। पान पाचोळा बगल रेदार तन भाटा वडते भाटा आवच। सहित वड रेच। ओसे हंगोळा वेगे। हा। हा। पण याडीन दवाखाना लेगे। हा। दवाखाना लेगे तो डॉक्टर को बेटा पत समाळू लागच। हा नी। पत समाळू लागच। लागच। हा। पत समाळ दे। हा। इंजेक्शन दे दिने। दे दिने। गोळी दे दिने। हा। आणि एक बाटल झेला दिने। हा। हा। जाओ के लागो। हा। डोकरीन। हा। दवा को हिला के बुड्ढी को पिलाना। पिलाना। दवा हिला के हा, बुड्ढी को पिलाना। बुड्ढी को पिलाना। अरे वा वा। हा, हम सांभळ गे के लागो। वा, वा, वा। घर लेगे याडीन। हा, लेगे। सवार नागे। वा, वा। हा, उठान बाटी करा नागे। हा। पाणी परा नागे। अरे वा। गोळी वगैरे दे नागे। हा। आणि भिया नानक्या भाई कच मोठे भिया। हा। भिया, हा, हा। याडीन झाड पलार के लागो। हा, बने। डॉक्टर काई कोच के लागो। हा, भूल पड़ गई। बुड्ढी को हिला के दवा पिलाना। पिलाना कोच। दवा को हिला के बुड्ढी को पिलाना को। हा, वा। पण भूल पड़ गई। हा। भूल पड़ गई तो? हा, बुड्ढी को हिला के दवा पिलाना के लागो। बुड्ढी को हिला के दवा पिलाना। हा, वा। एक भाई हाथ पकड़ लीधो। हा, एक भाई टांगे पकड़ लीधो। लु, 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 लु। लु, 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 लु। वो डोकरीन जर हाला रे। हा, जागे जर हाला रे। डोकरीन हाला हाला दम काढा गे थाळे। हा। सेवालाल ना झाला बेना ये मारा मा, वाले मारा ना झाला बेना लाई। हा, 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 हा। मारे मारा ना झाला बेना लाई, ये मारा मा। सेवालाल ना झाला बेना लाई। बारी छोरी रो मारगो पाती, मारगो पाती। भाया जना आई रोती रोती, आई रोती रोती। ए बाबा। आ मारे वे दारू ना जीवा दो बनाई। ए मारा मा, मारे भाया ना झाला बेना लाई। सेवालाल ना झाला बेना लाई, ए मारा मा। वा, वा, वा। मारे भाया ना झाला बेना लाई। सेवा भायान दी शब्देर माई वर्णन किदे। हो। हा, तरी आतेर काही विद्वान लोक छ। छ। शांत चित्ते सांभळ रेच। हो। हा। हाव नी। बडे विद्वान, जतरा तम शांत पेती सांभळ्यो। हो। ओतरा हमार भजन वेवाळो छ। वा, वा। हा, तम जर गलबलो किदे। हो। हा। तमार एक माणुसकी, तमार एक नाम भार निकळ। हम तो गावण्या छा। हो। हम जसो रुंगळी छा। वा, वा। खडबड कडकड करते आवा छा। हो। पण तम सांभळ्या समुद्र छो। छ, छ। हम गावा छा। हो। आज ये ब्रह्मावाळा तांडे माई आये हम। हो। आज आये। आये। तो हम आज भजन करन जाया। हा। अरे वाह, काई लोक वेते भाव तेर। हाव नी। काई मनख्या वेते। वा, वा, वा। अरे आवाज कोनी किदे। चार गामेम नाम निकळत तमार। हानु निकळच भ्या। हा, लकेवाळेर निकळत भाऊ तू लक। हा। तू बेटो तो तार नाम निकळे नी। हा। हा बे। कोनी काई? हा। नाम निकळच। निकळच, निकळच। इच्छा। हा बे। तम गलबल किदे। हा, थोडं काय काळो तो भडाऊ काय असो इकती भजन करावं रच काय? वा, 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 वा। हम के हम गाव यारो काम रच। हा बे। कोनी काय? हा। और साथ साथ अब आबेल जतलगु भजन किदे। हा। हा, तम, हम, म तमारो तम मार। हा बे। कोनी काय? हा बे। हा, हम नानक्यास मलक्या छा, काय आवडा मोटो भांडार छेनी। छेनी, छेनी। छ काई? छेनी। छेनी। केतानी वो छोटो गणपती वर्णन करतानी, हा। आपणे कार्यक्रम सुरुवात करा। ओम नमो गणराया। हरी बापे बोलाया, वाया, वाया, वाया। हा, हा। ओम नमो गणराया, राया। वाया, हरी बापे बोलाया, वाया रे रा। ओम नमो गणराया, हरी बापे बोलाया, वाया, वाया, वाया। वा, वा। याडी बापेरो लगायो। वाया, वाया, वाया रे। काई केरे छा? हो। याडी बापेरो लगायो वाया। लगायो वाया। हो ने। हा, जेन पेलो प्रथम आपण गण केरे छा, गण। हो। गण रूपेती, वा, जेन वंदन करा छा। हो। कोनी काई? हा, हा। उतरातीच कोनी तो। हा। रीती सीधी रो माणू मलका। ए हा। सारी विसावेरो तू चालक। ए बोला। सारी बारावीरा। याडी बापेरो लगायो वाया, वाया, वाया रा। वा, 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 वा। याडी बापेरो लगायो वाया रे रा। रीती सीधी रो मारो मालक। वा, वा। सारी विश्वेरो तू छी चालक। वा, वा, वा। ए गणपती। हा। गणराया। हा। हा। पेलो प्रथम तोन वंदन करच। हाव। हा। हाव रे। साधु संत ऋषीमुनी तोन ध्यान करच। करच। तारे नामेती पेलो कार्य सिद्ध वेनी। वेनी, वेनी। हा, कोशी कार्यामे तारो नाम लचा परमेश्वरा। हाव। के ताई तोन हम वंदन करे छा। करे छा। वंदन करे छा। करे छा। उतरातीच कोनी तो। छेनी गणेश तोन बाप न याडी। आहा। आहा। जनमेन आयो सेरे आगाडी। आहा। हा, छेनी गणेश तोन बाप न याडी। जनम लिदो सेरे आगाडी। आहा। हरिया बरबिया काया, काया, याडी बापेरो लगायो वाया, वाया, वाया रा। नमो गणराया, राया। हा, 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 हा। याडी बापेरो लगायो वाया रे रा। हो, हो। ए भजन बल खुश वेताणी, हा। सकरू। हा, दगडू भीमला चव्हाण, हा, ओनूर संपती। 51 बद्दल धन्यवाद, धन्यवाद, सेवा भाई, आशीर्वाद। हाव। काई केरे छा, हाव। आज हमारी बापू चलेगो। हाव। आज बापू चलेगो। चलेगो। हाव। ई पुनरुपी होटो मळेनी। मळेनी, मळेनी। संत महात्मा के। हाव। हा, संत महात्मा काई केरे छ? हा। देह जाणार, जाणार, जाणार। हाव। अभिषेका तो काळ सावधान। सावधान। हा, हाव। मुठी बांधन आयो छी। हाव नी। मुठी बांधन जायवाळो छेनी। हाव, हाव। मुठी बांधन आयो छी। आयो छी, हात पसारन जायवाळो छी। हात काई छेनी तारो मारो। हाव। काई करेवाळ छा भिया? वा, वा। मारो, मारो। आज बापू चलेगो। हाव। लाखो रुपया दिने। हाव। हा। लाखो रुपया दिने, 1000 रुपया दिने। हाव। तो आज हमार बापू जीवतो होतो, वो तो वच काई? वेनी, वेनी। वेनी। हाव। खुदा की लाठी आवाज नहीं देती, न जागती, न सोती। के ताई संत के, काई केरे छा? हा। तुका म्हणे ऐसे, वा, वा। तुका म्हणे ऐसा, हा, जन्म दिला देवा, तुका म्हणे ऐसा जन्म दिला देवा, तुझ्या वसवा वैकुंठासे, तुझ्या वसवा वैकुंठासे। प्रभु, हाव। एक दन से वैकुंठेन जायवाळ छा। हाव ने। तम हात काई रेवाळ छेनी। छेनी। हा, हाव। से आये छा, हाव। से जायसारू आये छा। आये छा। पण 4 दनेर जीवन छ। हाव। 4 दनेर, हा, हा। जीवन छ। हाव। काई तो आये छा। हाव। हा, ये प्रपंच माईती काई तो परमार्थ करला। हाव ने। हा, संते सरीक मूर्ती बैठी छ। हाव। हा, आता हमारो हरिभक्त ज्ञानेश्वर महाराज, शंकर महाराज, हमारो सुभाष महाराज, हा, असे बडे विद्वान महाराज बैठे छ। हाव। हा, संत के, म्हणजे पामराशी काय थोरपण, वा, वा। पै चव्हाण पै भर रे देवा। हाव ने। नानक्या बनताई संत के, नानपण दे रे देवा मुंगी साखरेचा रवा। साखरेचा रवा। हाव। जिंदगी की राई रे का घराचा रा, एका घराचा रा। ए दोरा दाणी एका दाणा झालो रा। दोरा दाणी एका दाणा झालो रा। जिंदगी की राई रे का घराचा रा, एका घराचा रा। वा, वा, वा। दोरा दाणी एका दाणा झालो रा। बाटली हमारी चालर छ रे। वाह, वाह, वाह। काई छ रे प्रभु तारो न मारो। आई तो फाटली हमारी चादर। वाह, वाह, वाह। हा, हा। जिंदगी किराई एक घर छ रा, एक घर छ रा। वा, वा। एक दन छोडताणी जाणो छ रा। एक दन छोडताणी जाणो छ। हाव। जिंदगी किराए घर छ। हाव ने। हा, संत के, जिंदगी एक किराए का घर है। हाव। हाँ, एक दिन बदलना पड़ेगा। हाव ने। जब मौत तुझको आवाज देगी, हाँ, ये घर छोड़ना पड़ेगा। पड़ेगा। तो जद हमार बापू घर छोड़न चले गो। हाव ने। हा, जसो काई पकेरू माळो बणाव छ, माळो। हाव। माळो बणाव छ, हाव। अन माळो छोड देन चले जाव छ। हाव। जो आज एक घर एक बणायो, हाव। पण एक घरेन छोड देन चले गो। चलो गो। हा। हाव। हा, जलमच मरे सारू, मरच जलमे सारू। वा, वा, वा। हा। आये जलम गे म्हणजे ओन मरणो भागे छ। भागे छ। हाव नी। मरणो लागच। लागच, पण लागच। मरा, हा। काई तोई मरा पण हिशोबेती मरा। हिशोबेती मरा। हाव नी। काई तोई कीर्ती लार उरा। उरा। हा। हाव। हा, मरावे पणे, हा। कीर्ती रूपी उरावे। उरावे। हा। हा। उतरातीच कोनी तो। हा। काई करे जी मारो, मारो। हा, हा, हा। कोई छेनी प्रभु आता सारो। बोला। हा, जुनी हवेली तो धरा धरा, धरा। हा, देखो। हो, हो। बापो, माय बापो, जत अबेलू म बोलो, तमार म तमार, मार शब्देम कती कमी ज्यादा वेगो विये, एक तमारो बाळ समजताणी, म तमार मागे माफी मांगू छु। अतरा केतो मार कार्यक्रम आता विराम लेलू छु। आरो लगा जा। अरे गाई हमारे ओराए। ए सेवा वाया। वाह, वाह। जय सेवालाल, जय सेवालाल, जय रामबाबू।